कांग्रेस आसेआ लोकसभा चुनाएं दे मद्देनजर जारी कीते गेदे मैनिफेस्टो दे प्रति जम्मू दे लोकें त्रिक्खी प्रतिक्रिया दित्ती ऐ। जेह्ड़ा एह् मैनिफेस्टो कांग्रेस ने कल जारी कीता ऐ, मेरे ख्याल कन्नै एह् मैनिफेस्टो आईएसआई ने त्यार कीते दा ऐ ते आईएसआई दी भाशा अज्ज एह् कांग्रेस पार्टी बोली करदी ऐ। कांग्रेस पार्टी दा कहना ऐ कि श्रीनगर तो एफस्पा जेह्ड़ा ऐ ओह् हटाया जाएगा, मतलब पत्थरबाज दी जेह्ड़ी ऐ उं'दी फेवर च एह् बोले करदे न। दूजा जेह्ड़ा इन्हां ने देशद्रोह दा कानून आखेआ नेईं चलन देना, एह् बड़ी बड्डी गलत ऐ कि मतलब पाकिस्तान दे फेवर च कोई नारे मारे, ओह् इ'नेंगी मंजूर ऐ, लेकिन हिंदुस्तान जय बोलने आह्ली एह् अंदर करना चांह्दे न। जेह्ड़ी धारा हटाने कन्नै हिंदुस्तान तरक्की करदा ऐ, ओह् निं हटानी। जिस एफस्पा, अज्ज तुसें दिक्खेआ पुलवामा पर जेह्ड़े शहीद होए न, कैह्दे वास्तै शहीद होए न? साढ़ी सुरक्षा वास्तै, साढ़ी सुरक्षा वास्तै शहीद होए। ते अज्ज कांग्रेस चांह्दी ऐ कि उत्थूं आर्मी सारी हटाइयै ओह् भलेआं गै उग्रवादियें दे हवाले करी ओड़ो कश्मीर। कांग्रेस दी सोच गै इ'यै ऐ। बीजेपी ने सांबा जिले दे विजयपुर च चुनां प्रचार गी इक होर रूप दिंदे होई नमो टी स्टाल शुरू करियै लोकें गी चाह् बंडियै चुनां प्रचार कीता। प्रदेश बीजेपी दे सीनियर लीडर चंद्र प्रकाश गंगा होर कार्यक्रम दे मुक्ख परौह्ने हे। उ'नें लोकें च चाह् बंडी ते बीजेपी दा समर्थन करने दी अपील कीती। इंडिया से अच्छा आपको कंट्री नहीं मिलने वाला है। जो आप ये सोचते हो कि कम्युनल आधार पर आप सेपरेट होना चाहते हो, वो बात भूल जाइए। हिंदुस्तान एक इंच जमीन नहीं देगा। डोगरा स्वाभिमान संगठन दे चेयरमैन चौधरी लाल सिंह होरें पीडीपी ते एनसी गी नशाना बनांदे होई आखेआ जे दोवें पार्टियें जम्मू खित्ते कन्नै म्हेशा भेदभाव बरतेआ। उ'नें बीजेपी ते कांग्रेस उप्पर बी जम्मू खित्ते दे लोकें दे हितें दी बेगौरी करने दा इल्जाम लाया। ओह् सांबा च लोकें दे कट्ठ अग्गें बोला'रदे हे। अज्ज क्यों नहीं रिप्रेजेंटेशन करदी? अज्ज क्यों नहीं एमपी खड़ा कीता? कश्मीर च क्यों कीता? जम्मू च क्यों नहीं करदे? ये पार्टी बुनियादी तौर पर जम्मू दी है ही नहीं। All J and K PHE, ITI ते सीपी वर्कर्स एसोसिएशन आसेआ अपनी मंगें गी लेइयै कठुआ च विरोध प्रदर्शन कीता गेआ। प्रदर्शन दी अगुवाई करा'रदे एसोसिएशन दे प्रधान तनवीर हुसैन होरें सरकार उप्पर इल्जाम लाया जे उसदे पासेआ पीएचई, आईटीआई ते सीपी वर्करें गी नजरअंदाज कीता गेआ ऐ। इस कारण उ'नेंगी टब्बर पालने च बड़ी मुश्कल होआ'रदी ऐ। 1,05,000 वोट जो है वो हम लोगों का वोट है और ये 5 लाख वोट जिस साइड टर्न कर जाए, इनकी कुर्सियां लखनपुर से पार होंगी। इसलिए आज मैं वारंट करता हूं कि अगर हमारे मसले फौरी 72 घंटे के अंदर हल नहीं होते हैं और आज मैंने बिगुल फूंका। सालों से हमारे, मेरे बाप के समान, मेरे भाइयों के समान पीएचई वर्कर्स जूझ रहे हैं। अभी थोड़ी देर पहले अभी बोला गया कि एक रियासी में पीएचई वर्कर ने सुसाइड कर दी। वो सुसाइड नहीं थी, वो शरेआम हत्या थी, कत्ल था। जो कत्ल किसके द्वारा किया गया? हमारी बीजेपी सरकार द्वारा, हमारे शासक द्वारा। आह्वान करता हूँ, जो लोग इनकी पार्टियों की झोलियों में बैठे हैं, वो अपना ख्याल करें, नहीं तो उनके दिन भी बुरे आने वाले हैं। और जो पंच सरपंच हमारे फेवर में है, ये बिल्कुल पार्टियों के बाहर है, हम उनके लिए अपनी जान भी कुर्बान कर। बिश्नाह तसील दे ग्रां देओली थमां बिश्नाह तोड़ी सड़क दी हालत बड़ी माड़ी ऐ। एह् हालत पिछले केई ब'रें थमां इ'यां गै ऐ। देओली ते आले दुआले दे ग्राएं दे लोकें गी बड़ी मुश्कलें दा सामना करने पवा'रदा ऐ। उ'नें बिश्नाह दे एमएलए कमल अरोड़ा हुंदा ध्यान बी इस बक्खी दुआया, लेकिन कोई लाह् निं होआ। लोकें दी मंग ऐ जे सरकार इस सड़क बक्खी ध्यान देऐ। में अपने लोकें तरफी बड़ी बारी इत्थै प्रदर्शन बी कीता, थुआढ़ी मीडिया दे मताबक बड़ी बारी इत्थै टैर बी फूके, इं'दे पुतले बी फूके, पर लेकिन एह् रोड इ'नें नेईं बनाया। में थुआढ़े मीडिया राहें इक बारी फिर अपने तरफा एक्स सरपंच होने दे नाते आखना चाह्न्नां कि इस रोड दे उप्पर हून इत्थै गवर्नर राज ऐ, हून इत्थै विधायक दा राज नेईं ऐ। में आखना चाह्न्नां कि साढ़े गवर्नर साहब बड़े अच्छे न और भारती जनता पार्टी दे बड़े अच्छे कम्म होए दे न। बुरी हालत ऐ, इन्नी भैड़ी हालत ऐ कि चलना गै बड़ा मुश्कल ऐ इत्थै। सुनदा कोई निं ऐ। कोई आखदा नमें शैह्र एरिये च, कोई आखदा बसनाह एरिये च, कोई आखदा बार्डर एरिये बिच ऐ, ते पता गै निं रोड है केह्ड़े एरिये बिच, सानूं ते अजें तक पता निं लग्गा बी। वोट लैने बारी आंदे न सिर्फ।